महाभारत ना लगाई। अरे ये माई चाची ना जइहन बारात देखे, जा तू ही जा अकेले, इनकर लइका घर में महाभारत लगौले बा। का कहत रे ये बुचिया, कैसन महाभारत लगौले बा रे? ओकर त लइका निमन हरे, उ हमरा साथे ना नु जाई। तोर चाची दूसरा के साथे मुंह उठावले जाई, हमरा साथे केहू के घरे ना आई जाई, ओकरा शिकायत ना हो जाई। का ये दीदी का ये बतियावता नी के रोवा साथे हम कहीं ना आवे नी जानी ना जी। आज ऐसा हमरा घरे में हमर लइका कइले बाड़न, हम अपना लइका के कबो ना मारे नी पीटे नी, इतना हमर लइका दुलार के रहला हन। आज तरीक ले उनकरा पे एगो छिमकी ना उठावले रहनी है, लेकिन आज उनकरा के केतना हम मरले बनी। हमर बेटा घर में बैठ के रोवत आवे, जाई रौरे हम ना जाई। तो ते काहे अपना लइका के मरले रे? छोटकी ढेर सिंगर भइल बड़े, ढेर सनगर भइल बड़े, आए ढेर बिखिया भइल बड़े कि अपना लइका पे ते अपन गुस्सा उतरले। काहे ते लइका के मरले ह? हमरो मालूम बा कि ते ढेर मार खाइन हउए, लइकवे के हमेशा मार पीट देले। रुक देवर जी से कहतनी, तोरो को ओतने पिटवावतनी हम। आये दीदी का रउआ हमरा भाता से पिटवाए के बारे गोरियाए के बारे त हे रानी भातार काटी सन के रउआ गोरियाई ना पीटी ना, जौन मार्केट में समाज में गंध मचावत तारी सन। का रे छोटकी, ते कावना के गोरियावे लगले रे? ते अपना लइका के मरले बड़े ते दुनिया के लोग के का गोरियावत रे? के गंध मचावत रे? आये दीदी हम का कही, हम अपन मोबाइल उतना लइकन सन के ना देनी, लेकिन हमर लइका जीती हो गइल बा। बार हमर मोबाइल छीनत रहता, मोबाइल ले लेता रे, आ मोबाइल खोलता YouTube पे त मार जानी के ओइसन शॉर्ट वीडियो रानी भातार काटी बनावत ऐसा टंगड़ी उघार के, जांग उघार के, कछिया खोल के, पैंट खोल के, कि हमर लइका देख के उ बौरा गइल बा। बार उहे देखता, एगो देखता त 10 गो आवता, 10 गो आवता त 20 गो आवता। उहे हमर नजर पड़ल है कि हमर लइकवा सब का देखता रे। बताई सब ओइसन के YouTube पे वीडियो बना के डाली त केहू अपना लइका के का हाथ में मोबाइल दी। हां रे छोटकी, हमहू एक दिन देखनी, हमर पतोहिया देखावत रहे। का जाने उ कावना के मेहरारू होइस, कावना के बेटी बहन होइस कि कोनो के रखेल होइस कि ओइसन वीडियो बनावत ऐसा। जाहू उघार के बताव ओंगा केहू ओंगा वीडियो बनावेला, अच्छिया कछिया सब देखावत ऐसा, उघार के देखावत ऐसा। ओकनी के को शरम लाज बावे। हां ए दीदी भातार काटी इतना बेशरम बेहाया निर्लज बाड़ी स कि ओकनी के को लाज बीज नहीं खे। ओकनी के त लाज बीज हइले नहीं कि ओकनी के खानदान के, ओकनी के समाज के लाज बीज नहीं खे कि ओइसन वीडियो बनवाए के ओकनी के छोड़ देले बा। अपने त बिगड़ल ही बाड़ी स, बिगड़ल घर से बटल ही बाड़ी स। पूरा देश के लइकन की जिंदगी खराब करता ऐसा, टांग देखा के आय अपन जांग देखा के। बताई साया उठा देखावत ऐसा, पैंट खोल देखावत ऐसा, बनियान खोल के देखावत ऐसा। ई का देखावे के चाहत ऐसा, ई देश के का करे के चाहत ऐसा, पूरा नु भ्रष्ट कर देले बड़ी से। ये दीदी यही रानी भातार काटी सन के कारण हम अपना लइकन के मरनी है, आ हम बहुत परेशान बानी। ये दीदी का बारात देखे जाई रउआ साथे हम। हां रे छोटकी, हम का कही, एगो हमार पतोही बिया नु तो पतोहियो नु हमारो कनिए सन के वीडियोवा देखेले। एगो देखेले त दूसरा आवेला, दूसरा देखेला त तीसरा आवेला। हम अपना पतोहिए के एक दिन खूबे बोलनी कि का ओइसन के तू वीडियो देखेलू, तो पतोहिया हमार कहेले नु कि ए मम्मी हम यही से देखेनी कि कितना गंदा मेहरारू हो गइल बड़ी सा, तो रउआ से नु देखाई खातिर वीडियोवा हम देखेनी। तो हम अपना पतोहिया के एक दिन मना कहनी कि अरे रानी भातार काटी संगे वीडियो तू मत देखिया। अरे हमरो बस चलित नु जानत रे छोटकी, मरिचा रहित नु त हमरा मन करले कि ले जाके झोक देती वही में कि ओही जगन के तड़फड़ा के मर जैती सा। कि जौन ऐसन वीडियो बनावत ऐसा मेहरारू चाहे लइकी, ऐसन वीडियो ना बनावे के चाही। आये मैं जा दे ये चाची जा दो, कन के गरीब बड़ी सन होता अपन जाना चाहे, अपन जे भी देखा के कमात ऐसा धमात ऐसा, अपना घर के लोग के पेट पोसत ऐसा। जा दो मत गरिया वालो। अबक उ गरीब बड़ी सा, सब मन के बिगड़ल बड़ी सा, सब मन के सहकल बड़ी सा। ओकनी के देखावे भइल बा, अपन इज्जत बेचत तारी सा, आ ओकनी के बेचले में ओकनी के खुशी मिलत आवे। गरीब आदमी उ कहाला कि जे अपन इज्जत बचा के अपन पेट पोस, उ अपन इज्जत नहीं से बचावे आला। पहिले के लोग गरीब रहत रहला कि 10 दिन नाहियो खाई, 20 दिन नाहियो खाई, सतुआ खा के रह जाई, लेकिन अपन इज्जत ना बेची। लेकिन एकनी के इज्जत बेचनी बड़ी सा, देश के नाम खराब करत ऐसा। ई अपना भारत के भाषावे कइले बड़ी सा, पूरा अपना देश के लइकन के भविष्य चौपट करत ऐसा। ई रानी भातार काटी सा। हां त तहन के दोनों दे आदमी बैठ के गरियावलो, तहन लोग के ये काम बा। आये चाची एगो तोहरे लइकवा नइखे देखत, बहुत लइका ऐसन बड़ा सा घर के लोग बा जे देखता, तबे
कनी के न उत्साह ना मिलता कनी के ऐसन वीडियो बनावत ऐसा लोग के चाहिए न कि ऐसन वीडियो ना देखित का जी रउआ लो देखे नी लो आ रउआ लो देखे नी लो तो सुन ली लो रउआ लो घरवा के न अगर लइका फइका ऐसन करिए सन तो रउआ लो के बेजाई लागी। हां रे बबनी ते ठीके कहत रे हमरा सामाजिक लोग वैसे ही बा जे वैसन लोग के न प्रोत्साहन देता वैसन वीडियो बनावत ऐसा अगर बढ़िया आदमी रहित न तो वैसन वीडियो पे 4 थूका थूक दीत। अगर ई वीडियो रउआ सबके अच्छा लागल होई न एकहु पॉइंट में अच्छा लागल होई तो जरूर एगो लाइक करम सबे आ एगो कमेंट करके बताइम सबे कि वीडियो रउआ सबके कैसा लागल। काहे से न जैसन लोग देखी वैसे ही करी बच्चा जैसन देखी वैसे ही करी तो गलत वीडियो से बच्चन के दूर रखी खुद के अपने के दूर रही जब रउआ दूर रहे तब बच्चा भी दूर रही ऐसन वीडियो से।